Hi guys, once again welcome back to my channel. First of all, ईश्वर के धन्यवाद दिया से किला कोइले आजला दिन भी बिशी भाव दिन ध्यान हिमी दी बिशी खुशी पाए से और guys मैं बिशी देर बा मैं ला कंटेंट लोई ना ही ना आप मुझे देखा हुआ है पढ़ा है होले भी अपनी अन आरो इन्हें का मुझे कंटिन्यू सपोर्ट करोगे ना हांस ना आरो नौकी ना सपोर्ट कर दी विदे कोई ना आप मुझे रिक्वेस्ट करा से आरो आजला मैं कंटेंट दो हुदाई दिन इनिका गाड़ी लगा की लगा इधर व्लॉग बनाए थे आज ला तो मैं बाहर ला साइड ला इधर व्यू कान और जंगल लगा व्लॉग्स तो आपने ये देखा बोले ऐसे आपने प्लीज स्किप न करना लास्ट तक साइड दी और कौन बा मानू मैं ला चैनल दी नोटन थक्से बोले सब्सक्राइब न करना थक्से बोले सब्सक्राइब और लाइक शेयर कर दी और इनिका और मैं सपोर्ट कर दी चलो इतना मैं लगा वीडियो हाली के ना से आपने बार पर लास्ट तक साइड दी चो Shem but different, no money, no honey. आज तो इतना पार्टी जैसे दे अपनी अन बाल बहुत कैसे इन्हें का साइड भी दे जैसे इधर तो लुक्स तो ना बिशी भाला से साइड सभी हुए ए वन से वो चक्का चिका से दे एकदम भाला से व्यू खान हो चुके बिशी भाला से और उधर साइड पहले भी एकदम सलेट से इतना मैं नीचे ला पार्टी भी अपना ये दिखाई दिया दे रास्ता दी जैसे सभी एकदम A1 আছে और फ्लावर हो चुके भी वो सभी ना वो एकदम सुंदर আছে कहाँ जा रहे आंटी ठीक है और ये भी सही सभी किसी बाला से इंटरेस्ट আছে दे ओ तो नीचे पाले भी मैं एक बार जाए ना आपने ये बाल पर दिखाई दिवा इधर साइड पहले तो सब सब्जी हाली के ना से इधर पार्ट पहले तो बहुत हाली के ना से दे ओ नीचे पहले भी एकदम पीछे टाउन रहा से एरिया तो एकदम A1 है दे लेम्बू बाबरे मान सलेट ना पीछे बाल पर उला से वाव मान बाल पर उला से सभी सलेट है दे वाह इनका उला से मस्ती अरे ये भी नहीं होला से बिशी होला से ये तो ऐसे सभी मारा और तो साइड पहले भी जाए सब तब तो ये गुरु ला दाना इन्हें रखी ना खेला ना कि बिशी बाल बाल रखे ऐसे तुला एरिया साइड पहले भी अरे इतना पानी ये छकरी तो पानी उठा रहा है मस्ती पानी एकदम A1 हुआ सॉलिड है पानी उठा रहा है और थोड़ा नीचे जाऊंगा किसी पाला से कमेंट करो भी अपना किन्हीं से इतने हमें यहाँ नीचे इतना साइड पहले जैसा इधर नीचे पहले तो ये भी सब्जी खान भी विषय है होली भी इधर साइड पहले तो की लगाए ना से इधर नाचने और कैमरामैन के पर कोई दिवो इधर साइड पहले भी ना सब्जी विषय हाल दिशे होले भी अलप उला से तक तो हो ना और नीचे साइड पहले भी कौन ना उधर साइड पहले भी जाएगी ना आपने ये दिखाई दिवो दे गाइस आमी अन हुदाई दिन अलग अलग कंटेंट आपने ये दिखाई दी था ये किला गोले आज तो इतला कंटेंट भी आपने ये देखा बोला ये आज तो जंगल साइड पहले ऐसे ये तो जंगल साइड पहले तो आमी आजकल तो बेसि जंगल पे होइसे और खेती भी আছে that means तो एरिया पे बेसि ভাল আছে দে और एतु पार्ट होइसे गले बेसि ভাল আছে तो आमी तो यदि ब्रो कंटेंट आपने देखाबो और यदि ब्रो तादि मुव करिना মই तादि जाइना और आपने देखाइ दिबो ভাল पासाइ दिबि दे एतु कप्ताला गाछ तो एकदम सलेट पर उला আছে ओ ऊपर फाले बेसि उला আছে ओय कोन ভাল আছে कप्ताला गाछ तो ये तो बेसि साइलेंट আছে और पढ़िब लगा जगह भी बेसि ভাল আছে और इतुपसिदि ट्री खान भी साबि ना ओए गरम टाइम ते होइसे गले भी पढ़िब ला बेसि आराम আছে ऊपर फाले होइसे गले भी साबि तो ऊपर फाले भी एकदम सुंदर ना सलेट बेसि ভাল আছে रे और दो साइड फाले होइसे गले भी ना दो साइड फाले होले बेसि ভাল আছে আমি তো পার্ট লইন আপনাকে দেখাই আছে और फाले साइड फाले जाइरा মই और আপনাকে দেখাই দিব দেই ইটা মই থাকা লাগা জায়গাতে তো একদম ভালো আছে না গাইস সবই তো আপনার ইদন সব পানি লা খেতি আছে হলে বি আজিকালি তাখন হালে নাই কো আছে বেশি ভালো আছে और प्लेन भी बेसि प्लेन আছে
এতিয়া মই এইটো গাছ কেমেৰামেনক ক'ব এইটো গাছ লগা নিচে দি আৰু তাতে অলপ ভ্লগ বনাব আৰু তাতে লগা ভ্লগ বনাই কিনে আৰু চাইডে অলপ ইনা ভ্লগ বনাই কিনে আপোনাক দেখাই দিব দেই আহিবি তাতে পৰা আপোনাক ভাল দেখাই দিব ভাল আছে আৰু এনেকা ইভিনিং দি ৱাক কৰি কিনে এনেকা ভ্লগ বনাটো বেছি ইণ্টাৰেষ্ট আছে আৰু বেছি ভাল আছে এইটো ট্ৰেডে লুকসটো বেছি ভাল আছে আপুনি কমেন্ট কৰিবি কিনা লাগি আছে আৰু এইটো লা এৰিয়া বি আপোনাৰ চাই লবি প্লেন আছে বেছি প্লেন আছে আৰু পেৰাবলে লা বেছি ভাল আছে চলো আহিবি বেছি ভাল আছে মই এইটো লা নিচে দি বৈ আছে হাওয়াতে সিনচিনা আছে আৰু একদম মস্ত আছে ইউটিউব চেদি তোকান লা লুকস বি চাবি বেছি ভাল আছে আৰু তোকান গাছ হৈছে গলে বেছি ভাল আছে কেমেৰামেন কে মই আস্তে আস্তে এনে ঘৰতে আপোনাক দেখাবলৈ দিব কিলা গইলে এনেকালা এৰিয়াটো বেৰাই থাকিল বে একদম মজা আছে আৰু ইউটিউব চেদি একদম ইন্ডিয়া জাম কৰিছে গলে বি ফ্ৰেছ লা হাৱা আছে তোৰা গাইস তো আপনি আমি এনজয় কৰি মই লা ভিডিও চাই কিনা আৰু ভাল থাকছে গলে কমেন্ট কৰি দিবি আৰু লাইক কৰি দিবি শেয়াৰ কৰি দিবি আৰু সাবস্ক্ৰাইব নকৰিলে না ভাবিবি দেই কৰিনা আপোনাক ৰিকুৱেষ্ট কৰাছে এতিয়া আমি তো মলা ভ্লগ তো ইটো লা কন্টেন্ট তো ইফালে তো ইমান তাক আপনি দেখাব আৰু পাৰ্ছে গলে আৰু বহুত অপৰ ফালে যাবলৈ আছে তাতে লাবি কন্টেন্ট অলপ ইনা ভিজিটিং কৰিনা আপোনাক দেখাই দিব দেই Shem birthday felen no money no honey আজি তো ইতলা পার্টি যাচ্ছে দে আপনি আন বাল বহব কই আছে ইনেরা চাই দিবি কালি মাজত কালি মদত করি গুরিয়ার তেরিয়া হে কিসে ভাইয়া ठीक है अभी वेट करेगा ना बाय बाय আমি গান তো ইতলা রাস্তা पर रास्ते रास्ते ইনে ঘুমাই কিনা গড়ি যাব আৰু তাজি পৰা সবজি খান কি পাব ইটো অলপ সলপ লৈ কিনা উঠাই না যাই যাবলৈ আছে চলো এটা তো ৰাস্তাটো এনেকা আছে বহুত লা পাৰ্টটো আপোনাক দেখাই দিছে তে ইটোলা ৰাস্তাটো এনেকা আছে তাজি পৰা যাই কিনা কি সবজি পাব ইটো লৈ কিনা গড়ে ইনা ঘুৰনা কইনা যাব দেই মৰচা লৈ আছে এটা আন্টি লাটি ইটো মৰচা লৈ কিনা যাব তাই কান হোলসেলৰ দে কিলো দি 50 আছে কৈছে দা 50 ন কোনবা লব গইলে আহি কেন লবি দাম কম আছে কি ভালো আছে मैं एक तो फ्लावर दे रहा है ले लो कुछ से प्यार से ठीक है चलो আমি লাগা কন্টেন্ট তো পুরা বেরাই কিনা এটা তো মই বি একদম গরম টাইমে আছে বিছনা বি বেশি ওলাই যাইছে আৰু আজিলা কন্টেন্ট তো ইন্ডিকা ৰেন্ডম নিচিনা লাগা কন্টেন্ট থাকিব হলে বি মৰম পৰা আপনি গান মই লা চ্যানেল চাই না আলচি নকৰি দিবি এটা মই খতম হৈ কিনা এটা ইটো আন্টি লাগা খেতি তাই যাইছে তাই লগদি মৰচা লৈ কিনা যাই যাব ইমান বেৰাইছে দসৰা লা সামান গান বি এটা হালি কিনা এটা ওলালা সিজন আছে এটো কাৰণে সামানটো বানাই খালি মৰচা পাইছে এটো মৰচা লৈ কিনা যাই যাব কিমান জন মই লা চ্যানেল দি আমি কে সাপোর্ট কৰি কিনা আই আছে আৰু আপনি গান লা সাপোর্ট বেছি লাগি আছে ইনিকা সাপোর্ট কৰি দিবি আৰু মই লাগা 6k পঞ্চাই দিবি দে কৈ কিনা আপোনাক ৰিকুৱেষ্ট কৰা আছে আৰু আজিলা ভিডিওটো মই এতি পৰা লাষ্ট হ'ব আৰু নেক্সট ভিডিও দি আমি লোক পাব till then take care stay safe bye bye Nih. Nih.